बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। यूट्यूब चैनल उर्दू ऑनलाइन से मैं हूँ प्रोफेसर अताउल्लाह शाह और हमारी आज की वीडियो भी पब्लिक सर्विस कमीशन में लेक्चर उर्दू के लिए लेक्चरार उर्दू की पोस्ट के लिए जो स्क्रीनिंग टेस्ट होता है और जो मल्टीपल चॉइस क्वेश्चन पर मुश्तमिल होता है उसके हवाले से है। और इस टेस्ट के हवाले से हम आपको तैयारी करा रहे हैं और इससे पहले भी मुतअद्दिद वीडियो अपलोड किया चुकी हैं और ये नई वीडियो है तो ये इस मकसद के लिए है। लेकिन अगर कोई और टेस्ट ऐसा होता है टीचर की पोस्ट के लिए किसी पोस्ट के लिए कि जिसमें उर्दू अदब के हवाले से और उर्दू ज़बान के हवाले से MCQs हों तो उनके लिए भी ये वीडियो मुफीद है। लेकिन बहरहाल बुनियादी मकसद इन वीडियोस का आपको पब्लिक सर्विस कमीशन में उर्दू लेक्चरर के टेस्ट के लिए तैयारी कराना है। तो हमारी आज की वीडियो का जो मौजू है वो मिर्ज़ा असदुल्ला खां गालिब है। यानी आज की इस वीडियो में हम मिर्ज़ा असदुल्ला खां गालिब की शख्सियत और शायरी और उनके हालात ज़िंदगी के हवाले से MCQs अपलोड करेंगे। तो आइए आगाज़ करते हैं MCQs का। मिर्ज़ा असदुल्ला खां गालिब MCQs ये हमारा मौजू है और पहले सवाल की तरफ हम बढ़ते हैं। पहला सवाल है गालिब कब पैदा हुए और इसका दुरुस्त ऑप्शन है 1797। यानी गालिब की पैदाइश जो हुई है वो 1797 में हुई है। अगला सवाल मिर्ज़ा गालिब कहाँ पैदा हुए, आगरा, दिल्ली, रामपुर या लखनऊ में, और दूसरा ऑप्शन है आगरा। अगला सवाल हमारा जो है वो ये है कि गालिब ने कब वफात पाई। ये 4 ऑप्शन दिए गए हैं और उनमें से दूसरा ऑप्शन जो है वो है 1869 यानी 1869। अगला सवाल गालिब ने कहाँ वफात पाई, आगरा, भोपाल, लखनऊ या दिल्ली, और इसका दूसरा ऑप्शन है दिल्ली। गालिब आगरे में पैदा हुए और दिल्ली में उनका इंतकाल हुआ है। उसके बाद अगला सवाल है गालिब दिल्ली में कहाँ रहाइश पजीर थे, यानी दिल्ली का कौन सा इलाका था जहाँ गालिब रहते थे। अजमेरी दरवाज़ा, गली कासिम जान, किनारी बाजार या कूचा शाहतारा, और इसका जो दूसरा ऑप्शन है वो है गली कासिम जान। दिल्ली पुरानी दिल्ली के गली कासिम जान में गालिब का मकान था। अगला सवाल देखें, मिर्ज़ा अब्दुल्ला बेग खां गालिब के क्या थे, बड़े भाई थे, मामू थे, वालिद थे या चचा थे, और इसका जो दूसरा ऑप्शन है वो है वालिद, यानी मिर्ज़ा असदुल्ला खां गालिब के वालिद का नाम मिर्ज़ा अब्दुल्ला बेग खां था। अगला सवाल देखें, गालिब की वालिदा का नाम क्या था, इज़्ज़तुन्निसा बेगम, शरफुन्निसा बेगम, ज़ैबुन्निसा बेगम या उमराव बेगम, और इसका दूसरा ऑप्शन है इज़्ज़तुन्निसा बेगम। गालिब की वालिदा का नाम इज़्ज़तुन्निसा बेगम था। अगला सवाल, मिर्ज़ा गालिब के वालिद कौन सी रियासत के मुलाजिम थे, रियासत अवध, रियासत रामपुर, रियासत अलौर या रियासत भोपाल, और इसका दूसरा ऑप्शन है रियासत अलौर, वहाँ गालिब के वालिद मुलाजिम थे। अगला सवाल, नसरुल्ला बेग खां कौन थे, गालिब के चचा थे, मामू थे, भाई थे या वालिद थे, और इसका दूसरा जवाब है गालिब के चचा। गालिब के चचा का नाम नसरुल्ला बेग खां था। अगला सवाल, गालिब ने कौन सी नसरी किताब में 1857 के हालात बयान किए हैं, महर नीमरोज में, सबद चीन में, दस्तम्बो में या काते बुरहान में, और इसका जो दूसरा जवाब है वो है दस्तम्बो। दस्तम्बो गालिब की नसर की ऐसी किताब है कि जिसमें उन्होंने 1850 से लेकर 1857 तक के यानी गदर के या जंग आज़ादी के जो वाक़यात हैं वो बयान किए हैं। और यहाँ मैं आपको ये बता दूँ कि गालिब उर्दू के भी बहुत बड़े शायर हैं, गालिब फ़ारसी के भी बहुत बड़े शायर हैं, और शायरी के अलावा गालिब ने फ़ारसी नसर में भी कई किताबें लिखी हैं, और इसके अलावा उन्होंने जो खतूत लिखे हैं उर्दू में तो वो उर्दू नसर में उनको भी बहुत अहमियत हासिल है। तो ये गालिब की नसर की किताब है दस्तम्बो, जिसके बारे में ये सवाल था। अब हम अगला सवाल देखते हैं कि गालिब की फ़ारसी किताब सबद चीन किस पर मुश्तमिल है, फ़ारसी शायरी पर, फ़ारसी नसर, उर्दू शायरी या खतूत पर, और इसका दूसरा जवाब है फ़ारसी शायरी। यानी गालिब का एक दीवान उर्दू है और एक दीवान फ़ारसी है, लेकिन इसके अलावा जो फ़ारसी दीवान में शायरी उन्होंने शामिल नहीं की, उससे रह गई थी, तो वो उन्होंने इस सबद चीन में शामिल की है। मसनवी अब्र गोहरबार, मसनवी है अब्र गोहरबार, और कुछ दूसरी शायरी जो है वो फ़ारसी की वो इस किताब में शामिल है। अगला सवाल देखें, गालिब की किताब महर नीमरोज़ किस मौजू पर है, उर्दू शायरी, फ़ारसी शायरी, तारीख़ या फ़लसफ़ा, और इसका दुरुस्त ऑप्शन है तारीख़। ये गालिब की वो किताब है महर नीमरोज़ के जिसमें गालिब ने ख़ानदान तैमूरी की यानी मुग़ल ख़ानदान की तारीख़ बयान की है। तैमूर से लेकर हुमायूं तक के वाक़यात इसमें बयान किए गए हैं, और बहादुर शाह ज़फ़र की फरमाई पर यह किताब गालिब ने लिखी थी। अगला सवाल इसी किताब से मुताल्लिक़ है कि गालिब ने महर नीमरोज़ किसकी फरमाई पर लिखी। इसका जवाब मैंने आपको बता दिया है कि बहादुर शाह ज़फ़र है। अगला सवाल देखें,
مکاتیب غالب کے نام سے غالب کے خطوط کی کتاب کس نے مرتب کی؟ منشی ہرگوپال تفتہ نے، غلام رسول مہر نے، امجاد علی خان عرشی نے، یا نظم طبائی نے؟ اور اس کا درست جواب ہے امجاد علی خان عرشی۔ مکاتیب غالب کے نام سے غالب کے خطوط کی کتاب مرتب کی ہے امجاد علی خان عرشی نے۔ اگلا سوال، غالب نے عارف کے بچوں کے لیے رسالہ کس نام سے مرتب کیا؟ عارف نامہ کے نام سے، غالب نامہ کے نام سے، پند نامہ کے نام سے، یا قادر نامہ کے نام سے؟ اور اس کا دوسرا آپشن ہے قادر نامہ۔ یہ عارف جو تھے یہ غالب کی بیوی کے بھانجے تھے جو غالب کے ساتھ رہتے تھے، غالب کو ان سے بہت زیادہ محبت تھی، جوانی میں ان کا انتقال ہو گیا، ان کے بچے چھوٹے رہ گئے اور ان بچوں کی پرورش اور تربیت غالب نے کی، تو ان کی تعلیم و تربیت کے لیے غالب نے قادر نامہ کے نام سے رسالہ لکھا، جس میں فارسی لفظوں کا مطلب اشعار کی شکل میں بیان کیا گیا تھا۔ تو یہ ان کے لیے یہ کتاب انہوں نے لکھی عارف کے بچوں کے لیے۔ اگلا سوال، غالب کے خطوط کا ولین مجموعہ کون سا ہے؟ خطوط غالب، عود ہندی، اردو معلیٰ، یا مکاتیب غالب؟ غالب کے خطوط کے بہت سے مجموعے شائع ہو چکے ہیں، لیکن ان میں سے جو پہلا مجموعہ ہے وہ عود ہندی ہے۔ سوال کا جو دوسرا آپشن ہے وہ عود ہندی ہے، اور اس کے علاوہ غالب کے خطوط کا دوسرا مشہور مجموعہ جو ہے وہ اردو معلیٰ ہے۔ اگلا سوال، نوادر غالب کے مؤلف کون ہیں؟ شمس الرحمن فاروقی، نثار احمد فاروقی، نثار احمد قریشی، یا نظم طبائی؟ اور اس کا جو دوسرا آپشن ہے وہ ہے نثار احمد فاروقی۔ اس کے بعد آگے جو سوال آئیں گے ان میں سے بیشتر سوال غالب سے متعلق کتابوں کے بارے میں ہوں گے کہ جو غالب کے بارے میں کتابیں لکھی گئی ہیں ان کتابوں کے مصنفین کے بارے میں آپ سے سوالات پوچھے جائیں گے۔ اگلا سوال، خیابان غالب کس کی کتاب ہے؟ غالب کے بارے میں یہ کتاب ہے، یہ کس نے لکھی؟ تو اس کا دوسرا آپشن ہے نادم سیتاپوری۔ الطاف حسین حالی، غلام رسول مہر، نادم سیتاپوری، یا ان میں سے کوئی نہیں، اور ان میں سے جو دوسرا آپشن ہے وہ نادم سیتاپوری کا ہے۔ اگلا سوال، تلامذہ غالب کس کی تصنیف ہے؟ تلامذہ غالب عربی میں شاگرد کو تلمیذ کہتے ہیں، اس کی جمع تلامذہ ہے۔ تلامذہ غالب یعنی یہ وہ کتاب ہے کہ جس میں غالب کے شاگردوں کا تذکرہ کیا گیا ہے۔ یہ کتاب کس نے لکھی؟ مالک رام، امجاد علی خان عرشی، قاضی عبدالودود، یا آغا محمد باقر؟ اور اس کا دوسرا جواب ہے، دوسرا آپشن ہے مالک رام۔ اس کے بعد اگلا سوال، جہان غالب کے مصنف کون ہیں؟ شمس الرحمن فاروقی، نثار احمد فاروقی، رشید حسن خان، یا قاضی عبدالودود؟ اور اس کا دوسرا آپشن ہے قاضی عبدالودود۔ اس کے بعد اگلے سوال میں ہم سے یہ پوچھا گیا ہے کہ تفہیم غالب کس نے لکھی؟ مالک رام نے، امجاد علی خارشی نے، قاضی عبدالودود نے، یا شمس الرحمن فاروقی نے؟ اور اس کا دوسرا جواب ہے شمس الرحمن فاروقی۔ یہ بڑی مشہور کتاب ہے شمس الرحمن فاروقی کی جو غالب پر ہے اور جس کا نام ہے تفہیم غالب۔ اگلا سوال، تلاش غالب کس نے لکھی؟ نثار احمد فاروقی، امجاد علی خان عرشی، قاضی عبدالودود، یا آغا محمد باقر؟ اور اس کا دوسرا آپشن ہے نثار احمد فاروقی۔ اگلا سوال، بیان غالب کس کی تصنیف ہے؟ مالک رام، امجاد علی خان عرشی، قاضی عبدالودود، یا آغا محمد باقر؟ اور اس کا دوسرا جواب ہے آغا محمد باقر۔ اگلا سوال، انشاء غالب اور املاء غالب کس کی تصانیف ہیں؟ رشید حسن خان، امجاد علی عرشی، شمس الرحمن فاروقی، یا عبدالعزیز ساحر؟ اور اس کا دوسرا آپشن ہے رشید حسن خان۔ رشید حسن خان نے انشاء غالب اور املاء غالب کے نام سے غالب پر یہ دو کتابیں لکھی ہیں۔ اس کے بعد اگلا سوال، ان میں سے کون سی کتاب ڈاکٹر سید عبداللہ کی ہے؟ جہان غالب، اشعار غالب، غالب کا فن، یا اطراف غالب؟ اور دوسرا آپشن ہے اطراف غالب۔ اگلا سوال ہے، تمنا کا دوسرا قدم اور غالب کس کی تصنیف ہے؟ ڈاکٹر جمیل جالبی، ڈاکٹر فرمان فتح پوری، ڈاکٹر عبادت بریلوی، ڈاکٹر سلیم اختر؟ اور اس کا دوسرا جواب ہے ڈاکٹر فرمان فتح پوری۔ اگلا سوال، اردو معلیٰ کیا ہے؟ غالب کی اردو شاعری کا مجموعہ ہے، غالب کے خطوط کا مجموعہ ہے، غالب کی سوانح عمری ہے، یا غالب کی فارسی نثر کا مجموعہ ہے؟ تو اس کا دوسرا آپشن ہے غالب کے خطوط کا مجموعہ۔ اصل میں اردو معلیٰ اردو زبان کو بھی کہا جاتا تھا، اردو معلیٰ دہلی کے اس علاقے کو بھی کہا جاتا تھا جہاں شاہی قلعہ تھا، اور اردو معلیٰ جو ہے یہ مولانا حضرت موہانی نے ایک رسالہ بھی نکالا تھا، اس کا نام بھی اردو معلیٰ تھا، مشہور ادبی رسالہ تھا۔ لیکن یہاں جس کانٹیکسٹ میں سوال پوچھا گیا ہے وہ غالب کے حوالے سے ہے، تو اردو معلیٰ غالب کے خطوط کا مجموعہ ہے۔ عود ہندی بھی ان کے خطوط کا مجموعہ ہے پہلا، اور اس کے بعد اردو معلیٰ ان کے خطوط کا دوسرا مجموعہ ہے، اور اس کے بعد ان کے خطوط کے اور بھی مختلف لوگوں نے مجموعے مرتب کیے ہیں۔ اگلا سوال،
दीवान गालिब का नुस्खा अरशी पहली मरतबा कब शाये हुआ? 1910, 1938, 1948 से 1958। और इसका जो दूसरा ऑप्शन है वो 1958 है। 1958 में मिर्ज़ा सल्लल्लाहु खान गालिब के दीवान का मशहूर नुस्खा अरशी जो था, जो कि इमदाद अली खारशी ने मुरतब किया था, ये शाये हुआ। इसके बाद अगला सवाल, गालिब की बीवी का नाम क्या था? चांदनी बेगम, ज़ैबुन्निसा बेगम, उमराव बेगम या आफ्ताब बेगम। और दूसरा ऑप्शन है उमराव बेगम, उमराव बेगम। इसके बाद अगला सवाल, महासिन कलाम गालिब के मुसन्निफ कौन है? गुलाम रसूल महर, यूसुफ सलीम चिश्ती, अब्दुर्रहमान बिजनौरी या अब्दुर्रहमान फारूकी। और उसका दूसरा ऑप्शन है अब्दुर्रहमान बिजनौरी। अगला सवाल, दीवान गालिब उर्दू की मुकम्मल शरह पहली मरतबा किसने लिखी? यूसुफ सलीम चिश्ती, गुलाम रसूल महर, मीर मेहदी मजरूह या नज़्म तबा तबाई। और उसका दूसरा ऑप्शन है नज़्म तबा तबाई। नज़्म तबा तबाई वो शख्स हैं कि जिन्होंने गालिब के दीवान की जुज़वी शरहें जो हैं वो तो लिखी गई थी, लेकिन मुकम्मल शरह पहली मरतबा नज़्म तबा तबाई ने लिखी गालिब के उर्दू दीवान की। अगला सवाल, हिंदुस्तान की इल्हामी किताबें दो ही हैं, एक मुक़द्दस वेद और दूसरी दीवान गालिब, यानी ये कौल है, ये किसका कौल है? रशीद हसन खान का, अब्दुर्रहमान बिजनौरी का, ज्ञानचंद का या गोपी चंद नारंग का। और इसका दूसरा जवाब है अब्दुर्रहमान बिजनौरी। अगला सवाल देखें, यादगार गालिब किसी तसनीफ है? रशीद हसन खान की, अब्दुर्रहमान बिजनौरी, मौलाना मोहम्मद हुसैन आज़ाद की या मौलाना अल्ताफ़ हुसैन हाली की। और इसका दूसरा ऑप्शन है मौलाना अल्ताफ़ हुसैन हाली। अगला सवाल देखें, यादगार गालिब का सन इशात कौन सा है? 1897, 1910, 1917 या 1920। और इसका दूसरा ऑप्शन है 1897। गालिब की शायरी और गालिब की शख्सियत पर यह किताब मौलाना अल्ताफ़ हुसैन हाली ने 1897 में लिखी थी, यादगार गालिब। अगला सवाल, नवाए सरोश के नाम से दीवान गालिब की शरह किसने लिखी? यूसुफ सलीम चिश्ती ने, गुलाम रसूल महर ने, मीर मेहदी मजरूह ने या नज़्म तबा तबाई ने। और इसका दूसरा ऑप्शन है गुलाम रसूल महर। अगला सवाल, गालिब का फारसी नज़र का पहला मजमुआ कौन सा है? पंज आहंग, महर नीमरोज, दस्तम्बो या काते बुरहान। और इसका दूसरा ऑप्शन है पंज आहंग। इसमें गालिब के फारसी अशार भी हैं, कुछ तकरीज़ें हैं, कुछ तबसरे हैं, कुछ खतूत हैं। और ये फारसी की किताब है गालिब की, पंज आहंग के नाम से। बहुत शुक्रिया।